तो संगवारी हो, ये तोड़त हे अभी अमारी भाजी। ओती काबर मतलब कहा संगवारी हो, देखो। कइसे, काबर, काय गुनगुनो हाथ के हे? राम राम श्री शिवाय नमस्तुभ्यं, हिमेंद्र वर्मा ब्लॉग में सब मन के स्वागत है संगवारी हो। त अभी प्रतिमा घूमन ना कोठार से घूमे नहीं आओ, लकड़ी लेहू कि काय रहूं कोठार से। मस्त गइया मन ला हरा चारा दे हे, देखो। बड़े ना? कांदी कोठार के में। कोठार में ना, तइसने ढील देते तो देखत तो तब वाला मस्त नहीं भगा देते ना। तो बंधाए संगवारी हो, खात हे पूरा, पूरा गइया मन। हरा ना, एकदम बड़ा सुंदर दिखत पूरा। मस्त व्हाइट वाले गइया। बछरू। बछवा, बछवा, बछवा। गाय वाले मंदिर में आवत हे बस। यहाँ बड़े माँ घर चल दिस गेट में। मड़ियात जात? हाँ, मड़ियात जात। मार रखत हे। पानी तो काफी पूरा गंदा है, अब चलत नहीं है ना अभी। अब पानी तो हावे, लेकिन हमारे खेत मन में नहीं लगे ज्यादा। काबर नहीं लगे? कांदी होती है, देख एकदम सुंदर। पूरा हरा भरा। एक नंबर लुआत है ना। माल भी से। कल। खावत हे गाय मन। इधर कुछ कुछ बोले। मैं काय बोला संगवारी मन ला, आप मन बता संगवारी हो, आप मन के धान वान मन सब बने बने हवे कि नहीं? अभी नान नान हवे, हाँ? अभी हमारे एकदम पीछे लगिस ना यहाँ पर, हाँ, हाँ। सबके बहुत पहले के लगे, एक महीना पहले हमारे पाइप हरे, हाँ। पानी चलाथे, देखते रहो। कोठार में गंदा है इसमें। अरे खड़े, मोर पति देव। अरे हमार पैरा हरे। ये फिर आवाज। पानी पूरा चढ़ गया ना। तो कीड़ा देखा। माँ लगाए रही तेवारी का, बड़ हो गया ना। नहीं है, अभी कहाँ छोटे छोटे हैं। कदर हमने लगे थे ना? तिल जाथे। हाँ, चल देबे। नार ओदे फूल गई जी, फूला था रे। वही ताकि रे फूले थे। हाँ, देखो, थे इकट्ठा। चल जाबो। संगवारी, ये मतलब कहा संगवारी हो, देखो, हरा भरा। हाँ, भुट्टा है जी, मतलब कोचई पत्ता है। ये भुट्टा है, कोचई पत्ता है, हल्दी है। बिही पेड़ है। हाँ, इही मन फरथे, अभी नहीं फरत है। अउ चिरैया फूले के चालू होत, वही एक ठन दिखत मोला, एक ठन ओदे पेड़ में अभी। हाँ, पूरा फूल। देख, एदे वाले ना? हाँ, दिख गे? हाँ, जूम करके दिखा। हाँ, वही दे एक ठन दिख गई अभी। एकदम मस्त हरा भरा, अच्छा भी लगता ना, हरा भरा दिख रहा है। अउ बता, कइसे लागत तोला कोठार में है शाम कंता? मस्त शांति अनुभव, एकदम ठंडा ठंडा हवा चलत है। कइसे खात हे देखो। अरे गंगा अमली एकदम मीठा हे, अब ए साल दिखाबो संगवारी मन ला एकदम मीठा फर। गंगा अमली भयंकर हे संगवारी हो, यहू मन आए। अउ एमे रहिसे नहीं हे, अउ ए वाले एकदम मीठा वाले यही दिखत हे। अउ देखो एकदम घास ला हमर कोठार के। खाना बनाबो। मुरुम डाले के बाद भी इतना जाम गे। पूरा गाय मन ला इसने छोड़ दे, मस्त खाही। फिर भगा जाथे। हाँ। चल मैं जात। जा, जा संगवारी हो ता। तो बने रहा संगवारी हो व्लॉग में। पेरा देख मुँह, वाले पेरा ला। कइसे, काबर, काय गुनगुनो हाथ के हे? हैं? हाथ में धरे से काय? का चीज हे देखा? Wesleyan English Middle Higher Secondary School, city के 1000 फीस कहा से। देख आबे ओला। तो संगवारी हो, ये टोड़त हे अभी अमारी भाजी। ओती काबर नहीं टोड़े, शादी में काबर आके? अतका गर्मी लगे, थोड़ा उमस टाइप से लगा, थोड़ा सा पानी गिरे सन हुई हल्का से, तेकर से संगवारी हो। मेरा अच्छा हवा था। और एकदम उमस भी लगा था, लेकिन पानी हल्का सा, एकदम हल्का सा गिरे हे, बूंदाबांदी, लेकिन गर्मी लगे के चालू हो गया। अरे, अमारी भाजी। ये अमारी वो का कहिथे? खट्टा भाजी। खट्टा भाजी नहीं, पता नहीं। ये चीज भाजी संगवारी। ए बाड़ी करे अभी तोड़ के लाइस ना। वो वाले है। हाँ, ये दे। ये वाले? ये चेज भाजी। ये है ना, खेत गिरो तो खेत ले ला है आधा। अच्छा, हाँ। और आधा ला उड़ी पता नहीं कहीं ला है। हाँ संगवारी, वो बोर्ड डहन गे रहेन ना। हाँ। उही में लगा रिस में, छितरिस तिही वाले बीजा जामे हे, तिही वाले आए। ये चेज भाजी। दिखा दे नजदीक से। चेज भाजी। मस्त दिखत हे। अमारी भाजी बीच ही हूँ निकाल। ते मिला के रांधी? नहीं, एला अलग बनाहूँ, मैं तो सुधार के बस रखूँ, तो ये दोनों ऐसे भाजी अभी बनाहूँ दाल के साथ। गर्मी लगा है सही में। गर्मी संगवारी हो बिकट। सिवाय कहाँ, माँ ले गे? माँ ले गे सिवाय ला। और एकदम अच्छा से चेल भाजी मस्त करता है। आज बर अतना ही संगवारी हो, फिर मिलबो नया वीडियो में। तो चैनल ला सब्सक्राइब कर दू, वीडियो लाइक कर दू। जय जोहार, जय छत्तीसगढ़ महतारी।